ਭਾਈ ਨੂੰ ਮਨਾ ਇਹਨੇ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਉਹ ਮੈਂ ਆਪ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਤੂੰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਉਹ ਨਹੀਂ ਜਾਣਾ ਯਾਰ ਉਹ ਸਵੇਰ ਦੇ ਟੋਰ ਟੋਰ ਕੇ ਪਾਗਲ ਹੋਏ ਆ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਜਾਣਾ ਕਿੱਥੇ ਹੈ ਕੀ ਰੱਖੇ ਨੇ ਕੀ ਰੱਖੇ ਨੇ 1 2 पानी मोगा छड़ परा नहीं जाना चलिए घर वापस चलिए घर चंगा भला माई कह रही पुत्र यार इन्हें क्या चलिए कोई मजा कर करा गंजो मजा नहीं हुंदा वे कितना मजा आंदा वे ए केड़ा मजा दलील होंडे ना खा मनिया खा दलील ना मजा खरमानिया ए करतोने ने खरमानिया ओ सिख करतोने तू खा तू खा तू खा यार ओए लगिया ने यार असी जाना पई साडे यार चलिए बाबा भाई यार 5 किलोमीटर तू भी उत्तर बिल्ली है चौके लाए जी उ ਕੱਲਾ ਹੀ ਜਾਣਾ ਕੱਲਾ ਹੀ ਜਾਣਾ ਕਿ ਨਹੀਂ ਜਾਣਾ।